नाज़रीन, शिकारपुर मां के आम ख़बर पिया ॾियूं त शहर जी मारूफ़ कारोबारी शख़्सियत हाजी मोहम्मद नवाज़ मारफाणी सावा पाकिस्तान के मरकज़ी जनरल सेक्रेटरी हाजी मीर अहमद नवाज़ मारफाणी अबड़ो पारां पंहिंजे मरहूम वालदेन जी ईसाले सवाब लाइ सनी मैरिज हॉल शिकारपुर में एक शानदार ख़ैरात फ़ी सबीलिल्लाह जो एहतमाम कयो वियो। इन तक़रीब में ज़िले शिकारपुर जो चेयरमैन सरदार ज़ुल्फ़िकार खान कमारियो, DC शिकारपुर शकील अहमद अबड़ो, अॻूणो फेडरल चीफ जस्टिस शरीय कोर्ट ऑफ पाकिस्तान आगा रफ़ीक अहमद खान दुरानी, आगा शफ़ीक अहमद खान दुरानी, सरदार जागण खान बयो, ज़िले बार काउंसिल शिकारपुर के उहदेदारनि, सिंध अबड़ा वेलफेयर एसोसिएशन सावा पाकिस्तान के मरकज़ी सदर हाजी शमीर खान अबड़ो, सावा पाकिस्तान के मरकज़ी सरपरस्त आला अमजद अली अबड़ो, वफ़ा गुलाम कादिर अबड़ो, सोशल मीडिया प्रेस क्लब मदीजी सदर कमांडो पंवर, माहिर कानून एडवोकेट अली असगर पौड़ समेत मुख़्तलिफ़ सियासी समाजी मज़हबी ऐं सहाफ़ी अॻुवाननि समेत वॾे अंग में माण्हुनि शिरकत कई आहे। जी नाज़रीन, अव्हां खे आम ख़बर पिया ॾियूं शिकारपुर मां, जिते शहर जी मारूफ़ कारोबारी शख़्सियत हाजी मोहम्मद नवाज़ मारफाणी सावा पाकिस्तान के मरकज़ी जनरल सेक्रेटरी हाजी मीर अहमद नवाज़ मारफाणी अबड़ो पारां पंहिंजे मरहूम वालदेन जे ईसाले सवाब लाइ सनी मैरिज हॉल शिकारपुर में ख़ैरात फ़ी सबीलिल्लाह जो एहतमाम कयो वियो आहे। जी नाज़रीन, अव्हां खे आम ख़बर पिया ॾियूं, ही लाइव मनाज़िर अव्हां सचाई न्यूज़ तां ॾिसो पिया, जिते शहर जी मरूफ़ कारोबारी शख़्सियत हाजी मोहम्मद नवाज़ मारफाणी सावा पाकिस्तान के मरकज़ी जनरल सेक्रेटरी हाजी मीर अहमद नवाज़ मारफाणी अबड़ो पारां पंहिंजे मरहूम वालदेन जे ईसाले सवाब लाइ सनी मैरिज हॉल शिकारपुर में ख़ैरात फ़ी सबीलिल्लाह जो एहतमाम कयो वियो, जिते शहर जे मुख़्तलिफ़ तबक़नि सां तालुक़ रखंदड़ सियासी समाजी अॻुवाननि, मज़हबी अॻुवाननि, सहाफ़ी अॻुवाननि ऐं वॾी तइदाद में सिंध अबड़ा वेलफेयर एसोसिएशन पाकिस्तान के उहदेदारनि ऐं मेंबरनि शिरकत कई। जी नाज़रीन, अव्हां खे आम ख़बर पिया ॾियूं, हीअ शिकारपुर मां, जिते कारोबारी मारूफ़ शहर जे कारोबारी शख़्सियत हाजी मोहम्मद नवाज़ मारफाणी सावा पाकिस्तान के मरकज़ी जनरल सेक्रेटरी हाजी मीर अहमद नवाज़ मारफाणी अबड़ो पारां पंहिंजे मरहूम वालदेन जे ईसाले सवाब लाइ सनी मैरिज हॉल शिकारपुर में ख़ैरात फ़ी सबीलिल्लाह जो एहतमाम कयो वियो। हिन तक़रीब में मारूफ़ सियासी समाजी अॻुवान मोहम्मद कासिम पठान पिणु ख़ुसूसी तौर ते शिरकत कई। ही अव्हां लाइव मनाज़िर ॾिसो पिया सचाई न्यूज़ तां, जिते सिंध अबड़ा वेलफेयर एसोसिएशन सावा पाकिस्तान जे जा मरकज़ी उहदेदार तक़रीब में शिरकत खां पोइ हिन वक़्तु जेको तक़रीब जो मेज़बान आहे हाजी मीर अहमद नवाज़ अबड़ो, जेको ख़ुदि सावा पाकिस्तान जा मरकज़ी जनरल सेक्रेटरी आहिनि, उन खां हिन वक़्तु तक़रीब जे इख़्तिताम खां पोइ मोकिलाए रहिया आहिनि। हीअ इख़्तितामी जेका मुलाक़ात आहे, आख़िरी जेका तक़रीब जो मेज़बान आहे हाजी मीर अहमद नवाज़ अबड़ो, उन सां जेका आहे मोकिलाइणी पई थिए। जेके सावा पाकिस्तान जा जेके मरकज़ी उहदेदार आहिनि, उहे पिणु हिन तक़रीब में ख़ुसूसी तौर ते शरीक थिया हुया। प्रोग्राम जे इख़्तिताम खां पोइ हीउ जेको आहे त मोकिलाइण जे टाइम ते आख़िरी अलविदाई मुलाक़ात कई वई वञे। अव्हां खे ॿुधाईंदो हलां त हिन अलविदाई मुलाक़ात में सोशल मीडिया प्रेस क्लब मदीजी जो सदर सहाफ़ी कमांडो पंवर पिणु शरीक आहे। हिन वक़्तु जेको सावा जेको अॻुवान आहे वफ़ा गुलाम कादिर अबड़ो, उहो पिणु जेको आहे अव्हां खे नज़र अचे पियो। जी नाज़रीन, इहा ख़बर जेका आहे, तव्हां जेके मनाज़िर ॾिसो पिया लाइव शिकारपुर मां, जिते अॻुवान अव्हां खे नज़र अचनि।